पोस्ट ऑफिस का जेके असांजा पोस्ट मास्टर लालवाणी साहब हिते आयल आहिनि, उन्हनि जे पारां हिते आयल आहिनि, असां उन्हनि जो बि सन्मान कंदासीं। मां असांजे शाम बुधवाणी साहिब खे वेनिती कंदुसि त उन्हनि जो सुठी सां लालवाणी साहिब जो सन्मान। श्री सुदीप भाई मर्चन असां वटि आयल आहिनि, असां उन्हनि जो सन्मान कंदासीं। मां तव्हांखे ॿुधाईंदुसि त कल्ह असां संसद सभ्य श्री बाणू शुक्ल सां सुबुह जो मिलियासीं ऐं उनखे असां हिकु लेटर ॾिनोसीं त असांजे पारां संसद में इहो घुर कई वञे भई सिंधियुनि खे डीडी सिंधी चैनल ॾिनी वञे त हुन शख़्स एतिरे क़दुरु माना शाम ताईं असांखे रिपोर्ट बि मोकिली भई तव्हांजो लेटर असां पोस्ट करे छॾियो आहे बिल्कुलु, ऐं उहा उन कॉपी पिणु असांखे अची वई। अहिड़ो तकिड़ो कमु उन्हनि कयो ऐं उन शानदार सुठे नमूने कमु करण जे लाइ असां उन्हनि खे वधायूं था पियूं। बाणू शुक्ल जे मान में ज़ोरदार असांखे नंढनि साईंनि खे जीअं असां सन्मान कंदासीं सभिनी भेनरुनि जो सन्मान असांजा पुष्पान साहिब हिते आयल आहिनि, अनिल भाई फुलवाणी की वेनिती करो। कार्य के अंदर जिनको दिल व जान सां तमाम तन मन ऐं धन सां जेका सेवा कई आहे उहे आहिनि श्री हरि सतनाणी साहिब, कन्यालाल नागपाल, राजपाल हेमनाणी, परसोत्तम भाई हेमनाणी, अनिल भाई कोटवाणी, मनोज ब्रह्मकत्री, जय सतनाणी, विशाल धनवाणी, निमी निहालाणी, कांता वजीराणी, रूपचंद वासवाणी, मोहनदास नीलूजा, राजेश बंबाणी, रमेश राम रखियाणी, प्रेम तालरा, नौतनदास पंजवाणी, परसोत्तम तहलियाणी, अर्जुनदास तेगवाणी, हिन सभिनी सॼणनि जी उनखां सवाइ बि उन्हनि खे शुक्रिया धन्यवाद। क्लियर है? गीत मलानी साहब बहुत ना भाई कम न थी पर जेके नंढा नंढा राज्य जंहिंजी पॉपुलेशन 5 लख बि कान्हे उन्हनि खे बि पंहिंजा स्टेट आहिनि ऐं उन्हनि खे पंहिंजी एकेडमियूं आहिनि, पंहिंजियूं यूनिवर्सिटियूं आहिनि, उन्हनि खे पंहिंजी DD चैनल्स आहिनि। सभ खां ॻाल्हि नंढी त ॿुधायो त भई ॿोधी जेके आहिनि त ख़ाली हज़ारनि में आहिनि, उन्हनि खे बि पंहिंजी यूनिवर्सिटी आहे, उन्हनि खे बि DD चैनल मिलियल आहे। अॻे असां सिंधियुनि खे छो न मिले? असांजा त हाणे 1 करोड़ बस्ती आहे घटि में घटि ख़ाली भारत में, पर सॼे वर्ल्ड में लेखे वञे त घणा ई करोड़ आहिनि सिंधी। त सिंधी DD चैनल मिलणु खपे, जॾहिं ॿोधियुनि खे जेके हज़ारनि जे तइदाद में आहिनि, 2 लख बि कोन आहिनि, उन्हनि खे बि DD चैनल आहे, उन्हनि खे बि सम्झो यूनिवर्सिटियूं आहिनि, सभु आहिनि, हर को जेके मैसेज मेहमान आहिनि कम बंच है इनके ॾींदा वञनि। सिंधी DD चैनल, सिंधी DD चैनल, सिंधी DD चैनल, सिंधी बोली, सिंधी बोली, भारत माता की जय, भारत माता की जय। आओ जयचंद भाई बोलो ये रोशन भाई ये समूह खाचो ना सपनी इमरानी भाई ओए इमरानी भाई आयो लाल भाई झूले अरे
ऐसा सबने के है तो साथ है सरकार जो साथ था, नेता जो साथ था, प्रशासन जो साथ है, गवर्नमेंट ऑफ इंडिया जो साथ था, तो कोई चैनल असांखे पक ई पक मिलंदो, केरु खे रोके सघंदो। सभी साथी जो साथ ॾिनो आहे, सभी जो मां शुक्रगुज़ार आहियां। हर तरीक़े ॾाढो साथ करिणो आहे। ऑल दी बेस्ट, थैंक यू वेरी मच। सभिनी जो मुंहिंजी जाती महिरबानी कोन સંસ્કારી નગરી વડોદરામાં સંત કવર નગર વિસ્તારની અંદર સિંધી સમાજ દ્વારા સમગ્ર ભારતમાં જે સિંધી બોલી છે એના માટે ડીડી ચેનલની માગણી માટે સમગ્ર ભારતની અંદર જે અભિયાન શરૂ કર્યું છે એની અંદર ખાસ કરીને અમારા સંત કવર નગર વિસ્તારના જાગૃત ધર્મપ્રેમી સિંધીઓએ આ અભિયાનની અંદર ખૂબ શક્તિથી તાકાતથી કામગીરી શરૂ કરી છે અને વડોદરા શહેરના લોકપ્રિય અમારા સાંસદ સભ્ય શ્રી બાળુભાઈ શુક્લાએ પણ આની અંદર આ અભિયાનમાં જોડાયા છે। અમે સૌ સાથે મળીને આ સિંધી સમાજની સિંધી બોલી માટેની જે માગણી છે એના માટે અમે પણ પૂરેપૂરો પ્રયત્ન કરીશું। આદરણીય અશોકલાલજી મહારાજના પણ આશીર્વાદ છે ત્યારે અમને ચોક્કસ વિશ્વાસ છે કે આ કેન્દ્રની સરકાર અમારી આ માગણી મંજૂર કરશે અને 24 કલાકની ડીડી સિંધી ન્યૂઝ ચેનલ શરૂ થશે અને એની અંદર અમારે અમારું જે કંઈ યોગદાન આપવું હશે ભારતીય જનતા પાર્ટીના કાર્યકર્તા તરીકે એક સ્થાનિક કોર્પોરેટર તરીકે અમે સિંધી સમાજ સાથે છે। ભારત માતા કી જય। હર્ષમભાઈ हिंदी बोली माता, दादा? हिंदी बोली, हिंदी बोली, हिंदी बोली, हिंदी बोली, हिंदी डीडी चैनल, हिंदी डीडी चैनल, हिंदी डीडी चैनल, we want हिंदी डीडी चैनल, we want हिंदी डीडी चैनल। धन्यवाद। હલો ચાલો દાદા ગુજરાત ઓકે સિંધી સંગત મુંબઈથી મેડમ આશા ચાંદના નિર્દેશન મુજબ ડીડી સિંધી 24/7 ચેનલના ડિમાન્ડ માટે અમે ઓલ ઓવર ઇન્ડિયા ભારતથી 5 લાખ પોસ્ટ કાર્ડ્સ માનનીય પ્રધાનમંત્રીશ્રીને મોકલી રહ્યા છીએ। અમે વડોદરાથી બી આ મુહિમ સુજાત સિંધી સમિતિના બેનર હેઠળ ચાલુ કરેલી છે, જેમાં આમાં અમને કોર્પોરેટર શ્રી પરસોત્તમભાઈ હેમનાણી, કેતનભાઈ બ્રહ્મભટ્ટ અને મેડમ સીમા પરીખનો બહુ અમને સહકાર મળેલો છે। એ ઉપરાંત અમારા એમપી શ્રી બાલુભાઈ શુક્લ એ સાહેબે પણ અમને બહુ જ પ્રોત્સાહન આપ્યું છે। એમને અમને ગઈકાલે જ અમે એમને રિપ્રેઝન્ટેશન કર્યું છે અને સાંજે જ એમને પ્રધાનમંત્રીશ્રીને લેટર મોકલાવીને અમારા મુહિમને સાકાર કરવા માટે અને એના માટે સહકાર આપેલો છે। એ માટે હું બધાનો ધન્યવાદ કહું છું। થેન્ક યુ।